के किवाड़ बड़ गया। भाभी जी के महल में मैं आया था सैल में। खोल के किवाड़ बड़ गया, भाभी जी के महल में मैं आया था सैल में। खोल के किवाड़ बड़ गया। हेलो। अरे भाभी रूप गजब का गोरा, गजब का गोरा। यो विक्रम से सादा भोळा, सादा भोळा। अरे 15-16 का लिवाड़, 15-16 का लिवाड़ बड़ गया। भाभी जी के महल में फिर मैं आया था सैल में, खोल के किवाड़ बड़ गया। विक्रम स्कूल से पढ़ के घर आया, भाभी के महल में देखता है कि राजा भरतरी नहीं, भाभी के साथ राजा भरतरी का सईस कोतवाल। उसको देख के गुस्सा आया, जोर के बोले, "रे, कौन है तू?" विक्रम की आवाज सुन के कोतवाल भाग गया। भाभी पकड़ी गई रंगे हाथां, लेकिन भाभी अपना झूठ छुपाती है, विक्रम को धमकाती है। और के बोल्या विक्रम? रे भाभी कैसे तर तर करती, फिर तर तर करती। जणे कोए नागण सांसें भरती। फिर सांसें भरती है रे धरती। है या धरती ले रही लिवाड़, धरती ले रही लिवाड़ बड़ गया। और भाभी जी के महल में फिर मैं आया था सैल में, खोल के किवाड़ बड़ गया। अरे भाभी जी के महल में मैं आया था सैल में, खोल के किवाड़ बड़ गया। है घण की चोट ओट ले रण। फिर ओट ले रण। चीज दूसरी लागी के ठहरण। फिर लागी के ठहरण। हाय रे बैरण पीस रही जाड़। बैरण पीस रही जाड़ में बड़ गया। फिर भाभी जी के महल में अब मैं आया था सैल में। अरे खोल के किवाड़ बड़ गया। फिर भाभी जी के महल में मैं आया था सैल में। खोल के किवाड़ बड़ गया। विक्रम का कान पकड़ लिया। न्यू बोली, देवर, तन्ने किमे देख्या है? बोले, हाँ भाभी, मन्ने देख्या है कि तेरे साथ मेरा भाई भरतरी नहीं, तेरे साथ आज कोई गैर मर्द था। लोगो, थप्पड़ मार दिया विक्रम के, अर थप्पड़ लागे पाछे विक्रम की आंख्यां में टप टप आंसू आए। के बोल्या? हर के गुण मैं गाऊं सुबह शाम। तेरे गाऊं सुबह शाम। में। आज बनेंगे बिगड़े काम मेरे। ओ बिगड़े काम। मांगे राम झुका के नाड़, मांगे राम झुका के नाड़, बड़ गया उस भाभी जी के महल में, फिर मैं आया था सैल में। खोल के किवाड़ बड़ गया, फिर भाभी जी के महल में, मैं आया था सैल में। खोल के किवाड़ बड़ गया। पिंगला भाभी, ए पिंगला भाभी, पिंगला भाभी। अरे देवर। हाँ। क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। मेरी छुट्टी? और? मेरी छुट्टी। अभी तो 3 भी नहीं बजे, तेरी छुट्टी तो पूरे 4 बजे होती है। मेरी छुट्टी पूरे 1:30 बजे होती है। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर स्कूल से छुट्टी तेरी जल्दी हो गई है, अगर तू जल्दी आ गया है, तो आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है और भोजन आज तुझे अपने मैं हाथों से खिलाऊंगी। भोजन? हाँ। तेरे हाथां ते? हाँ। अरे माणस खाणी, तेरे हाथां का तो पाणी भी नहीं पीऊं मैं। क्यों? न्यू बता, के के गलत काम करती डोले तू महल में? मैं? हाँ। आज न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरे साथ? हाँ। मेरे साथ कोई नहीं था। देख ले, कोई होगो। मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी। यो तो जरूर आया था एक बार छाय के लिए। हाँ, बांदी ना ताऊ, कोई बांदो थो। अरे बांदा नहीं। हाँ। मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी थी। हाँ। भाभी ना, आपके महल से किसी आदमी की आवाज सुनाई दे रही थी, के तो साफ बता दे, नहीं मालूम अपने आप। देवर। हाँ। आज तो मुझे कुछ तेरी नीयत में खोट दिखाई दे रहा है। ओहो, तेरी आंखें भी आज लाल लाल हो रही है। हाँ, हाँ। तेरे लत्ते भी न्यू ही हो रहे हैं। East west. हाँ। अच्छा, बात मत घुमा, न्यू बता महल में कौन था? कोई नहीं था। कोई नहीं था? कोई नहीं था। मेरी बात सुन। कह दे। और अपनी सुना। क्या? आइए। हाँ। रे भाभी। क्या? ए रे किस ते तू बतलावे से? अच्छा। ए मेरी भाभी ना शर्मावे से। अच्छा, कह दे। ए रे किस ते? हाँ। किस ते? हाँ। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे से? अरे किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? मेरी भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। हो जी। क्या हुआ देवर? आहा। आहा। वाह। बांदो है ना, क्या को खुला गया? देख, देख, देख। अरे, 10-10 के नोट दे के बंधे के बंधे खुलवा तो लेता। भाभी। हाँ। नाच नाच के बात न घुमा मत। बात? हाँ। अरे पागल, मुझे तेरी बातों पे हंसी आ रही है। हंसी। कि देख, कैसा इतनी गर्मी में आया है स्कूल से, न्यू नी कि अंदर जाके थोड़ा सा आराम करे, लेटे, ठंडा पानी पिए, खड़ा होके बकवास कर रहा है यहाँ पे। भाई, किसी की भाभी माँ के कमरे तै कोई आदमी की, दूसरे आदमी की आवाज आ जाए, वो आदमी खाना खाओगा? हाँ। आराम तै बैठेगा? हाँ। शर्म नहीं आ रही तन्ने? शर्म? गैर मर्द की गुरुजी, गैर मर्द की आ रही थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। तेरे भाई आके खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लियाज। ओ तार के धर दी सारी शर्म लियाज। तार के धर दी सारी शर्म लियाज। तू करती झूठे फैर से, तू करती है झूठे फैर से, और कड़वे द्योर लखावे से। किसते? कुछ देखा? मन्ने देख तो सब कुछ लिया। सच में? और सुन ले, हाँ। हमारी जितनी भी, हले कौन कर रहा है, हले? हमारे खानदान की जितनी भी प्रतिष्ठा थी, सारी मान मर्यादा थी, सारी रेत में मिला दी तने। शर्म नहीं आई तने? शर्म तो तुझे आनी चाहिए। तू अपनी भाभी से, अपनी भाभी से तू कैसी बातें कर रहा है? कैसी? रिश्ते में तेरी भाभी हूँ, भाभी। इज्जत से बात कर, इज्जत से। भाभी। कहते हैं एक भाभी भी माँ के समान होती है, होती है ना? पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी। मम्मी जी। मम्मी जी, फिर कितना पापा जी बनावेगी? ओए! हाँ। एक आधे में सबर काट ले, तने शर्म नहीं आती? मेरे खानदान की, मेरे बड़े बुजुर्गों ने जो प्रतिष्ठा बनाई थी, उसका सारे का नाश कर दिया तने। मैं नू कह रही हूँ, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। देख ले फौजी साहब, नींबू सा निचोड़ देगी। निचोड़ दूंगी, गर्मी बथेरी हो रही है। अच्छा। फौजी साहब पी लेंगे थोड़ा सा। निचोड़ दे नींबू सा। हाँ। फौजी साहब, निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस की गारंटी नहीं, लेकिन बीज जरूर पाओगा। मतलब तू मानेगा नहीं? सुन बात ना, आउट ऑफ टॉपिक मत लगे जा, के शायरी कर रही है मेरे साथ, मेरी बात सुन। क्या? म्हारे खानदान की, म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानू तेरी बात। ओ इतरावे ना मानू तेरी बात। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ए रे रे। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे से? हाय हाय। किसते? ए रे किसते तू बतलावे से, मेरी भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओ देवर। ओ देवर। ओ देवर। ओ देवर। ओ भाभी। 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 बाबा भरतरी की रागनी पर खुश होकर के जकोपुर गांव की तरफ से 1100 रुपए बाबा भैया के भंडारे में, जोरदार ताली। जकोपुर गांव का धन्यवाद, धन्यवाद। अच्छा। हाँ। देवर, मने नू बता। पूछो। तूने सच में सब कुछ देख लिया? मन्ने? सच में? देखियो ताऊ, देख पहले ताऊ कानी। यो क्यूकर बैठा है? हाँ। बिल्कुल न्यू ही बैठ के देखा मन्ने भी सारा। न्यू ही बैठ के? हाँ। सब कुछ देख लिया? सब कुछ। शुरू से लेके आखिरी तक। और सूचना है, कल जकोपुर गांव में रागनी कंपटीशन भी है, भाई नरदेव बेनीवाल एंड पार्टी के द्वारा। ओहो। अरे ले जाओ ना। वो होना भी चाहे, गांव का टोक लाग जाया कर, इसे नहीं होते तो। हाँ भाभी, क्या कह रहे थे? मैं नू कह रही, तन्ने सच में कुछ देखा? मन्ने? या नू ही झूठी, मतलब भाभी, मैंने शुरू से आखिरी तक सब कुछ देख लिया। सब कुछ देख लिया? हाँ। तो देख, कोई बात नहीं देवर, अगर तन्ने सब कुछ देख लिया, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, घर की बात घर में रहने दे पागल, और तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे, बेशरम। है ना? शर्म नहीं आ रही है? घर की बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं चलनी चाहिए? ना। तीसरे ने तो पता है। कैसे? जो यो कार्रवाई करके गया है। अरे, उसको तो मैं समझा दूंगी। हाँ। बस तू मेरी बात मान जा पागल, तेरी भी सॉलिड बॉडी बना दूंगी, सॉलिड बॉडी। भाभी। देख कैसा हो रहा, अभी सूखा पड़ा है कती, है ना? आपकी ऐसी बातों में बिल्कुल नहीं आऊंगा कि एक तो गलत काम करती है, ऊपर ते मन्ने भी धर्म ते हटण की कहे, तने शर्म नहीं आती? अरे शर्म, कैसी शर्म पागल, 4 दिन की जिंदगी है, मौज लेने दे। 4 दिन में इसी मौज लेनी आ सके तने? बेशरम, शर्म नहीं आ रही है अपने ना? मैं नू कह रही, बहुत फालतू बोल रहा है देवर। भाभी, तेरी इस बात को मैं बिल्कुल नहीं मानूंगा। मैं कह रही, इस बात ने भूल जा, इस बात को यहीं खत्म कर, इस बात को यहीं दबा दे। बिल्कुल ना दबाऊं। फायदे में रहेगा देवर। ना। मैं कह रही हूँ मान जा। ना मानूं। मैं कह रही हूँ मान जा। नहीं मानूं। कह रही हूँ मान जा। ना मानूं। मानेगा? मानेगा मेरी बात? मानेगा मेरी बात? थप्पड़, लात। हाँ। भाई, छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के पिताजी मर गए थे, लेकिन इतना दुख नहीं होया। भाभी, आज तने मेरे थप्पड़ मारा। थप्पड़? अगर तू मेरी बात नहीं मानेगा देवर, तो हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। वाह, कहानी कर दी। रे गधे गऊ का, गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की तान में, अच्छा। रे छम्मा गुरु की तान में, फिर कुछ भी नहीं सुहावे से। क्या? रे किस ते तू बतलावे से, मेरी भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। भाभी, हाँ? आज मेरा थप्पड़ मारा, मेरा लात मारी, या सारी बात जाके भाई ते बताऊं। अच्छा, आजा। मतलब मानेगा नहीं तो देवर, अरे तू अपने भाई के पास क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। रोता रोता अपने भाई के पास गया। दरबार में भरतरी कहते, "विक्रम, तेरी आंखों में आंसू क्यों है? क्या हो गया रे बेटा?" हिड़की आगी, आंसू फूट फूट के लिकड़ने लगे। सिंहासन छोड़ के भरतरी ने आके अपने भाई विक्रम को गले लगाया, लेकिन गुस्से में आके विक्रम ने अपने भाई को दूर कर दिया। अर बोले, "भाई, लाड करे है?" बोले, "हाँ, तेरे लाड करूं।" बोले, "लाड कोन्या।" हे रे भाई रे, ओए भाई रे, हेलो। मेरे लाड करणिया मर गए रे, लाड करणिया मर गए रे। ओए भाई रे, भाई रे, मेरे लाड करणिया मर गए रे, लाड करणिया मर गए रे। न्यू बोला, "क्या हो गया भाई?" बोला, "यो हो गया, पिंगला भाभी मारण आई, मैं सोचा पुचकारण आई।" पिंगला भाभी मारण आई, मैं सोचा पुचकारण आई। अरे मेरी रे आबरू तारण आई, मेरी आबरू तारण आई। मेरे लोग चुगरदे फिर गए, मेरे लोग चुगरदे फिर गए। भाई रे, भाई रे, मुझे शेर पिंजरे में धर गए रे, लाड करणिया मर गए रे, लाड करणिया मर गए रे, लाड करणिया मर गए रे। विक्रम, भाई। मेरी सौगंध खा कि तेरी भाभी ने तेरे थप्पड़ मारा। भाई, तेरे सिर की सौगंध, भाभी ने मेरे थप्पड़ मारा। तो तू देख, भरे दरबार में बुला के पिंगला की रे रे माटी कर दूंगा। क्यों? क्योंकि मैं तेरे को बहुत प्यार करता हूं विक्रम। पिंगला रानी हाजिर हो। पिंगला, ये भी आगड़ रहे इनके पिंगला के, देख ले। पिंगला माड़ी आगे को, इन्हें देखा कोना तू। अच्छा रोवे है। विक्रम। हाँ भाई। इसे कहते डर। कैसा डर? देखे, अभी तो कुछ कही कोई ना, जब रुआ दी। हैं? इन्ने तेरे थप्पड़ मारा। बिल्कुल मारा भाई। पिंगला को डर है। हाँ। क्या डर है? क्या डर है? कि मैं इन्हें पीटूंगा। पिंगला! हाँ। मेरे भाई का थप्पड़ मारा। थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये भेषभूषा दिखाई नहीं देती? ओए। देख! देख महाराज। इन्ने देख के तो ऊदल के भी बुखार चढ़ जागा। अरे स्याणी, तेरे बाल बिखरे हुए हैं। हाँ महाराज। तेरी चूंदड़ी पाटी हुई है। हाँ। सूट पाटे हुए है। हाँ। तेरी बस। रानी पिंगला, हाँ। तेरे कपड़े अस्त व्यस्त है, क्या कारण है? कारण? हाँ। महाराज, बताऊं कारण क्या है महाराज? हाँ। कारण? तू बताओगी कारण? हाँ। कारण तो मैं बताऊंगा। भाई सुन ले, पूरी सभा बैठी सुने, इशारे में बताना चाहूंगा, कुछ समझिए। के? कि शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलारी देख्या। कि शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलारी देख्या। और रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। रानी। क्या करे? महाराज। मेरे भाई ने इशारे इशारे में ये कहा, इशारे इशारे में ये कहा कि तेरे साथ इसने कोई गैर मर्द को देखा है। मेरे साथ गैर मर्द? और आपने यकीन कर लिया महाराज? क्योंकि मेरा भाई सत्यवादी है। अच्छा। ये झूठ नहीं बोलता। झूठ नहीं बोलता? ना। ये सत्य कह रहा है? हाँ। तो महाराज, हाँ महाराज, है मेरा यार। जा महाराज, कह दिया मन्ने भी खुलेआम। जिसकी उतरगी लोई, उसका के करेगा कोई। इब एक काम कर स्याणी, उसका नाम और बता दे, मन्ने भी ऊदल की सुबह सांझ का दिन छिपता नहीं देखे हो। तो बता दूं नाम? हाँ। तो महाराज छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान के पर्दे खोल ले। खोल लिए। तो सुन महाराज, मेरा यार कौन है? कौन? मेरा यार और कोई नहीं महाराज, आपका भाई विक्रम है महाराज। अरे। हाँ महाराज। डूब के मर जाएगी तो जाके। मैं समझ गया, पिंगला और विक्रम मेरा समय खराब करने आए हैं। समय खराब? यो तेरे पे इल्जाम लगावे, तू उस पे लगा रही है। वाह महाराज वाह। लेकिन कुछ बोलने से पहले सभा में बड़े बूढ़े बैठे हैं, ज्ञानी विद्वान बैठे हैं। अच्छा। ये गलत बोल बोलते हैं। मैं नू कह रही हूँ महाराज, अब मेरी बात पे विश्वास आपको करना पड़ेगा और मुझे इंसाफ चाहिए, इंसाफ। मुझे फैसला चाहिए, नहीं आज मैं यहीं मरूंगी और मेरी गैल आज ये बुड्ढा मरेगा। खड़ा हो ले, चल, दोनों शहीद होंगे आपां। फैसला कर मेरा फैसला, मुझे इंसाफ चाहिए, इंसाफ, नहीं आज यहीं मरूंगी। चल, आंख मत ना मारे, मरने को कह रही हूँ मैं। न्यू कह रहा, कोई ना, कोई ना, आजा तू मर जान, कोई ना मर जान। फैसला कर मेरा फैसला। भाई साफ कर, देख मेरी बात सुन। हाँ। विश्वकर्मा ते घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। देवर भाभी दुनिया में लड़े पर थारी वा लड़ाई कोन्या। देवर भाभी? हाँ। अरे महाराज, छोटी मोटी लड़ाई होती तो मैं माफ कर देती। अरे तेरे आगे कदी नहीं कहती महाराज, लेकिन इसकी गलती नहीं है महाराज, इसका गलता है, गलता। ओहो। मेरा हुक्म है कि तुम घर जाओ, मैं शाम को बात करूंगा आके। नहीं जाऊंगी महाराज। जाओ, घर जाओ। भाई, घर जाओ। मेरा फैसला कर, वैसे महाराज बन रहा। मेरे ऊपर इतना बड़ा इल्जाम लगा दिया, घर जान की कह है तू? हाँ, यो मन्ने घर जाते फिर वही काम करेगा। मैं तो मर जाऊं इससे अच्छा। फैसला कर देना तो। हेलो, गर्मी हो रही, बड़ा बोलो। सारे ताऊआं के दिन याद आ गए, ताई भी न्यू रोवे थी। मका मत ना रोवे। मम्मी। अरे पापा खड़ा। मेरी पिंगला रानी। अच्छा। ए क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों? हो तेरा विक्रम से बदमाश। मेरा विक्रम ना बदमाश। तू भी बोल्या कर। हो तेरा विक्रम सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ओ पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। रे पिंगला राणी क्यों रो रो रुदन मचावे सै। तेरा विक्रम सै बदमाश। अरे विक्रम ना बदमाश। तेरा विक्रम सै बदमाश, सतावे सै। ओ अरे पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। ए मैया री। मतलब मेरा भाई, रोवे ना। अरे रो, अरे मैं नू कह रही, मेरे जख्म हो रहे, जख्म। इसने नूक मुझे महाराज। कोई ना, तेरे बीटाडीन लगा दूंगा। अरे महाराज, बीटाडीन से ठीक ना हो महाराज, कते गहरे जख्म है, गहरे। है तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देवर भाभी, दिख देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना सै। अरे विक्रम भाई तेरे बेटे बरगा, के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। तेरे राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राणी, इधर आ। हाँ। तू मेरे ब्याही है। अच्छा। इसकी तो माँ बराबर है। मेरी बात सुन ले महाराज, कान खोल के। हाँ। अब एक मयान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती महाराज। अरे स्याणी, एक ये मेरे लिए तलवार और दूसरी को। अरे महाराज, इसने तो वो दूसरी तलवार बाड़ के म्यानी फाड़ दी महाराज। देखिए, देखिए, इसे बोल बोल के, रे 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 रे। इसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे सै। बोल बोल के दुनिया ने हंसावे सै। तेरा भाई सै बदमाश। मेरा भाई ना बदमाश। तेरा भाई सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ओ राणी, ओ रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी, ओ रो रो रुदन मचावे सै। मार दिया जाए। किसे? किसे मार दिया जाए महाराज? किसे मार बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। एक मिनट, नू कह रही सारे मजे ही ने मत ना लेवे, घर को जाके देख ले, कदे पिंगला के गैल कोई और मजे ले रहा हो वहाँ। कोन्या। रांडा है। हाँ। ओहो, जभी तो हम तो तन्ने झेल लांगा, छाती की सजा का तू ब्याह हो जागो। इब ना इसका मुंह फुटे कहीं भी। हो। अरे विक्रम। भाई। तू इधर आ। आ गया। तू पीछे ना। हाँ, हाँ। ये जो तेरी भाभी है ना, भाभी। हाँ, इसके नक्षत्रों में इसका सूर्य तेज है, घणे गुस्से वाली है। अच्छा। इसका दिमाग गरम है। फिर? एक काम कर। के करूं? तू इसके पायां में हाथ लगा के न्यू कह दे, भाभी गलती होगी। ओ, मैं ना लगाऊं, मेरी कोई गलती कोन्या। मैं कह रहा हूँ, मान ले। गलती? हाँ। झूठ में ही? हाँ। कदे भी मानूं ना। या गरम हो रही है, एक बार माफी मांग के ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। ओ भाई, तेरी घरआली अपनी ना आप ठंडी कर, मेरे बस की कोन्या। मैं न्यू कह रहा हूँ भाई। हाँ। गलती मानने से इंसान छोटा नहीं होता। अरे तो कोई करी कोना भाई। अरे बिना करे मान ले, मैं कह रहा हूँ। ओ, डट जा, बीपी मत बढ़ावे, मांग लूंगा जाके। गलती मान। पर सुन, करंट की भरी पड़ी है, कदे मन्ने खा जा। एक बार पायां के हाथ लगा दे, मान जाएगी, मेरी गारंटी है। आ जा। चल। भाभी, हे भाभी, भाभी। भाई साहब, तीनों फेसां में करंट है। दूर रे दूर। अच्छा। Don't touch me, my तन बदन। ओहो, अंग्रेज, not compromising, सपोड़ा ही सपोड़ा। What is this, क्या सपोड़ा? रेपटा। शर्म नहीं आती तुझे? अच्छा। हैं? ओहो। अपनी भाभी माँ के साथ भी इतनी गंदी गंदी हरकत करी तन्ने, शर्म नहीं आई? शर्म। अरे। अरे आजा अपने असली रूप में। अरे तू आजा तू, मैंने तेरे ते कही थी मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। अरे तुझे नहीं पता इस औरत के कितने रूप होते हैं। न्यू तो कहा करें लोग भाई, मर्द कर जो नहीं सकता वो कर लुगाई दे, और मिनट मिनट में हंसे, मिनट में रो लुगाई दे। सुन, तन्ने शर्म नहीं आती? अच्छा। मैंने सच में कर दिया तेरे गेल किमे? अच्छा। अरे भगवान ते तो डर ले। अरे तू डर ले तू, तूने अपनी भाभी माँ के गेल कितनी गंदी गंदी हरकत करी। भाई साहब, पक्की गतराड़ी सै। तेरे पाप करे और डरती भी कोन्या, पाप करे और डरती कोन्या। तेरे क्यूकर ईश्वर भला करे। तेरे जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। पर भाभी। हाँ। हेरे सत की नैया पार तिरे, ना झूठ की गाड़ी चल्या करे। हेरे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। ओ भाई, मेरे भाई या भाभी, रे, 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 रे। मेरे भाई या भाभी, मेरा झूठा दोष लगावे सै। भाई या भाभी, वो झूठा दोष लगावे सै। तेरा भाई बोले झूठ। भाई मैं ना बोलूं झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो तन्ने भलोवे सै हो। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै, या पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। जेब में तै के काढे है? रानी पिंगला, सच बता। हाँ। क्या मेरा भाई गलत है? गलत है महाराज, बिल्कुल गलत। विक्रम, के देखे तू पीछे? हैं? अच्छा, तेरे पास कोई सबूत या गवाह है जो तेरी बेगुनाही का? भाई, मैं खुद साबता खड़्या। नहीं, कोई सबूत हो या कोई गवाह हो, चश्मदीद। ना, मैं खुद सच्चा हूँ, खुद सच्चा हूँ। खुद सच्चा है? कोई नहीं गवाह? ना। रानी पिंगला। जी महाराज। तेरे पास कोई सबूत या गवाह है जिससे मेरा भाई गलत साबित हो जाए? सबूत और गवाह? हाँ। अरे महाराज, ये आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत गवाह की लैन लगा दूंगी, लैन। तो कोई चश्मदीद गवाह दे दे। है महाराज। बता कौन है? उस टाइम मेरी बांदी थी। अच्छा। मेरी बांदी से पूछिए। बांदी हाजिर हो। जल्दी आइए बांदी। बताइए आपने क्या देखा? माइक ऊपर करके बताइए आपने क्या देखा? महाराज, मैंने देखा कि ये परे को मुंह करके बता, के देखा? ये महारानी इधर को मुंह करके बता, के देखा? होपलेस मत ना करे महाराज, होपलेस कर रहा तू मेरी बांदी ने। तो चारों तरफ तो पता चलना चाहिए ना। ये महारानी के साथ गलत हरकत कर रहा था। सच बोल रही है? हाँ। सच बोल रही है? बिल्कुल महाराज। ये कहाँ थी उस समय, इससे पूछो। आप कहाँ थी? मैं बेड के नीचे छुपी हुई थी। ओहो, देख झूठ पकड़ में आगी भाई। बेड के नीचे इतनी की जगह सै, मुस्सी भी नहीं बड़ सके, और मैं किमे बेड पे कर दूं या घुट घुट के नहीं मर जाए। ठीक है, जा सकती हो। हो गया यकीन महाराज? रानी पिंगला। हाँ। बांदी की गवाही अगर मैं पास कर दूं, तो कल को ये समाज कहेगा, "राजा, तू भी कैसा मर्द है, लुगाइयां की बात में आके फैसला कर दिया।" कोई मर्द गवाह दे, मर्द गवाह। है महाराज, है महाराज। कौन है? चौकीदार महाराज, पहरेदार, और वो भी था महाराज उस टाइम पे नगर सेठ, लाला नगर सेठ से पूछिए महाराज। लाला नगर सेठ हाजिर हो। ये आ गया लाला नगर सेठ। ये क्या महाराज? आइए लाला जी, आइए। लाला जी, सच बताइए, ना तो तेरी ना हो, देख लिए। क्या मेरा भाई गलत है? हाँ। क्या देखा आपने? मैंने देखा विक्रम मौसी के साथ। मौसी नहीं है, ये भाभी है। भाभी के साथ गलत आगे को। गलत काम कर रहा था विक्रम। क्या होता है गलत काम? बताओ, बताओ क्या होता है? कपड़े पाड़ रहा था। गलत काम कर रहा था। तेरा मम्मी पापा ने भी न्यू ही देखा था, तू बेशरम। जाइए, जाइए, आपकी गवाही कबूल की जाती है। महाराज, आपको यकीन हो गया? हो गया यकीन। अब मुझे इंसाफ मिलेगा महाराज? मिलेगा। अरे काट दे महाराज, इसे काट दे महाराज। बोल, क्या सजा दूं? इसने महाराज, सबसे पहले इसकी ये जो दो आंखें हैं ना महाराज, इसके जीते जी की ये दोनों आंखें निकाल ली जाए महाराज। और? और इसका एक कटोरा खून चाहिए महाराज। हो। बोलिए विक्रम, क्या कहना चाहोगे? भाई, ये सारे सबूत और गवाह झूठे हैं भाई। तू झूठा है। मैं? हाँ। कैसे? हाय बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। मतलब विश्वास होगा कि उसकी बात पे? बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। तेरा उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, वा भाभी जी करगी चाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी, भाभी जी करगी चाला। अरे कौन सी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाला। तेरे मैं झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। सजा मौत की, सजा मौत की, भरतरी आज सुणावे से। सजा मौत की, भरतरी आज सुणावे से। एक तिरिया के चक्कर में। अच्छा। एक तिरिया के चक्कर में। एक तिरिया के चक्कर में। क्यों नाश करावे से? मेरी पिंगला रानी तेरी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। इब भाई कोन्या तू दुश्मन बन गया। कदे अमृत समझा करता। अच्छा। आज जहर दिखाई दे, आज माँ का जाया भाई कोन्या, मन्नै तू गैर दिखाई दे। मैं गैर? हाँ। मैं जहर? हाँ। अमृत तो वा लाग रही होगी तन्नै। हाँ, है अमृत। एक काम कर, ओक करके पी जाऊं ना, अमर हो जाएगा। सजाए मौत है तेरे को। और जल्लादो, एक कटोरा खून और इसकी दोनों आंखों को निकाल के लेके आना। जल्लादों को सौंप रहा है। हाँ। मार दे या मरवा दे, मेरी एक बात का ध्यान राखिए पर। के? कि आज का बोल्या याद राखिए विक्रम भाई का, और आज का बोल्या याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तो खो देगा तन्नै वहम लुगाई का। विक्रम भाई का? हाँ। भाई कोन्या तू दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्नै। तेरा जल्लादों को मत सौंपे, अपने हाथां ते मार मन्नै। जल्लादों को मत सौंपे तू, अपने हाथों मार मन्नै। कैलाश चंद समझा करता, मेरी गद्दी का हकदार तन्नै। पर एक बात का गौर करिए। हाँ। दीन दुनी ते, दीन दुनी ते खो दे या तिरिया, होणा चाहिए विचार तन्नै। दीन दुनी ते खो दे तिरिया, होणा चाहिए विचार तन्नै। अरे अमित चौधरी, अमित चौधरी गुणिया के शीश झुकावे से। अमित चौधरी गुणिया के शीश झुकावे से। ओ बिना गुरु के ज्ञान। तेरे बिना गुरु के ज्ञान। तेरे बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे से। ओ पिंगला रानी क्यों रो रो रुदन मचावे से? पिंगला रानी क्यों रो रो रुदन लेके गया विक्रम को। नीची गर्दन करके कत्लखाने में विक्रम बैठ गया। जल्लाद ने तलवार उठाई और जैसे ही गर्दन काटने लगा, चमत्कार हो गया के आसमान में बिजली कड़की एकदम। जल्लाद डर गया, तलवार नीचे कर ली। दोबारा तलवार उठाई, एकदम तै कंधे की नस पर नस, रग पर रग चढ़ गई। दर्द के कारण तलवार हाथ तै छूट के नीचे गिर गई। और जब तीसरी बार तलवार उठाई तो गुरु गोरखनाथ जी ने आके हाथ पकड़ लिया, बोले, "नहीं, इसको मत मार, विक्रम को मुझे दे दे।" गोरखनाथ जी विक्रम को अपने डेरे में लेके चले गए। अब कसम दी, जल्लाद को जाके बताना मत, कह देना मर गया विक्रम।